छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ये बात। अगर आप ला कोई सा डायलॉग बोलना है फिल्म गुइयां के जो आने वाला है, तो आप अपन कैरेक्टर, यूट्यूब जो कैरेक्टर, यूट्यूब में जो वीडियोस बनाते हो, वैसन कैरेक्टर में कोई डायलॉग आप बोलहू फिल्म गुइयां ला लेकर जो है। काय बोलों भैया, वैसे तो मोर कोई कैरेक्टर नहीं है, मैं। त जोहार हवे, मैं गुलशन देवांगन, एक बार फिर से स्वागत है आपके सीजी नेटवर्क में। जैसे कि आप जानते हो, हम सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के नवा नवा खबर लेके आते रहन। तो इसने आज हम बहुत जबरदस्त और अच्छा फिल्म, आप पीछे बैकड्रॉप में देख सकते हो, छत्तीसगढ़ी फिल्म गुइयां जो है 8 दिसंबर को आवत हे। और हमारे लेफ्ट में जो भाई खड़े हवे, एला तो कूदत फांदत आप यूट्यूब वीडियो में देखत हो, काफी छत्तीसगढ़ के सर्वाधिक अभी कॉमेडी के रूप में जो शामिल एक्टर हवे भाई नितेश कॉमेडियन ह, अब्बड़ गदर मचात रहिथे यूट्यूब में। फिलहाल जानथन ये छत्तीसगढ़ी फिल्म गुइयां में कैसन टाइप के गदर मचाही। तो भाई आपके स्वागत है। तो सबसे पहले बहुत बहुत धन्यवाद भैया, और सब झन के पाँव परत हँव, आप मन के पाँव परत हँव। और एक बात बताओ मोला, वीडियोस आपके देखत रहिथों, कभी गड्ढा खोद देथो, गड्ढा में घुस जाथो, तरिया में कूद देथो, खुद ला आगी लगा के फटाका फोड़ लेथो। ये थोड़ा बारे में बताओ यार। मतलब जैसे हर आदमी के एक अलग-अलग जोनर रहिथे, जी। है ना? तो जैसे अमलेश भैया हवे तो कैरेक्टर वाइज करथे, नेचुरल टाइप के करथे एकदम, है ना? जो जैसे गांव घर में होत रहिथे, सबके साथ होत रहिथे। मैं हा फिजिकल करथँव, जैसे मतलब मोर टारगेट ये रहिथे कि जैसे हमन हन, तो अगर हम डायलॉग बोलबो तो कई बार इंग्लिश वर्ड भी यूज कर देथन, नहीं, प्लीज, एक्सक्यूज, ऐसे वगैरह करके, तो ओला आप मन समझहू, लेकिन जो सियान मन है वो नहीं समझे। तो मैं कहाँ पास से गिरहूँ और कहाँ घुसरहूँ, ओला समझही, ओला सब समझही, बस लइका से लेके सियान तक समझही, आप मन भी पर समझहू, सब झन समझही। एकर सेती मैं फिजिकल वाला ज्यादा वीडियो बनाथँव। अच्छा, एक बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म जो है गुइयां, जो 8 दिसंबर को आथे, एमा कैसन टाइप के कैरेक्टर में आथे आपके? एमा मैं ह अमलेश भैया के ओखर दोस्त के रोल करे हँव। पूरा पिक्चर भर पाछू पाछू घूमे हँव अमलेश भैया के, मतलब ओकर साथी रहिथँव, सहयोग करथँव, अउ बस। मतलब फिर ये फिल्म जो है गदर मचाही? एकदम, काबर कि मतलब सब वो पब्लिक बताही 8 तारीख के, है ना। बाकी हाँ, हमर डहर ले तो पिक्चर एकदम जबरदस्त हवय, अउ अमलेश भैया हवय तो फिर। अच्छा, एक बात हवे, अमलेश भैया ला छत्तीसगढ़ी फिल्म जो है छइयां भुइयां 2 में बात चलत रहिसे, फिर ओकर बाद में एक ठन प्रश्न बहुत ज्यादा मार्केट में यूट्यूबर्स और छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री जो डायरेक्टर है या फिर प्रोड्यूसर है, डिफरेंसेस वाला क्वेश्चन ये चलत रहिस कि यूट्यूबर्स मन अलग होथे और जो है फिल्म के आर्टिस्ट मन अलग होथे। आपके का प्रतिक्रिया रही आपके? ऐसे कोई बात नहीं है, सब एक हवय और सब एक दूसरे के साथ मिलके ही काम करबो तब ज्यादा अच्छा रही, है ना? और सब, मतलब मैं बोल ही नहीं सकत हँव कि लइका हो गया। लेकिन हाँ, मतलब सब ला एक साथ मिलके काम करना चाहिए। और ऐसे कोई बात नहीं है कि यूट्यूबर्स अलग कि फिल्म इंडस्ट्री वाले मन अलग, ऐसे कोई बात नहीं, सब एक साथ और सब ला देख देख के सीखत हन भैया, हमन तो काहीं न, है ना? हाँ, ये फिल्म में जो है कैसे एक्सपीरियंस रहिस आपके? मोला तो बहुत मजा आइस हे, अमलेश भैया के साथ पहली बार काम करके एकदम दिल खुश हो गइस हे। और सबसे पहली बार पिक्चर में एक वो सीखे ले मिलथे कि हाँ, टाइम में आना है, हर चीज ला एकदम परफेक्ट करना है और एक्टिंग कैसे करना है। और हमला तो एक्टिंग के आ नहीं आए, और अभी भी सीखते हन, सीखते रहिबो, अलवा जलवा कर लेथन, है ना। तो सब ये सब चीज सीखे ले मिलिस, सब लेजेंड लेजेंड कलाकार, इतना बड़े बड़े सब, तो सबके साथ रह के थोड़ा बहुत सीखे ले मिलिस कि हाँ, ऐसे करना है, वाला ऐसे करना है, बहुत अच्छा लगिस हे। और हाँ, और पिक्चर में सबसे अच्छी बात है कि टाइमिंग एती तेती नहीं होना चाहिए, फिक्स टाइम में मस्त टाइम में करो और टाइम में खत्म करो, अनुशासन एक हिसाब से कहि दे। अच्छा, अगर आप ला कोई सा डायलॉग बोलना है फिल्म गुइयां के जो आने वाला है, तो आप अपन कैरेक्टर, यूट्यूब जो कैरेक्टर, यूट्यूब में जो वीडियोस बनाते हो, वैसन कैरेक्टर में कोई डायलॉग आप बोलहू फिल्म गुइयां ला लेकर जो है। काय बोलों भैया, वैसे तो मोर कोई कैरेक्टर नहीं है, मैं विदाउट कैरेक्टर वाला बनाता हूँ, मतलब मैं कोई खुद सा एक अपना जो जहन में आत होही। सुरता नहीं आते भैया। सुरता कर लेवा, बम फोड़ लेवा, बम फोड़ लेवा। ए, डायलॉग ला छोड़ो, संगवारी हो, मैं बतात हूँ, हैं? ओ, ला छोड़ो ना। मतलब 8 तारीख के पिक्चर आही, देखो, ओकर बाद फिर बताओ ना, का बाकी का है, मतलब तो कुछ सुरता नहीं आते। अच्छा, देखो, वीडियोज में आप कॉमेडी कर करके रोमांस घलो करथो। एमा फिल्म में, गुइयां में का है? एमा रोमांस वोमांस तो नहीं है, लेकिन हाँ, कॉमेडी हवय, कॉमेडी अच्छा हवय। और ये थोड़ा से सीरियस, मतलब सस्पेंस टाइप के पिक्चर हवय, तो ओकर हिसाब से हवय। अब मतलब कैरेक्टर, कहानी के हिसाब से कैरेक्टर रहिथे, है ना, तो वो हिसाब से हवय। अब बाकी आप पिक्चर देखो तो पर पता चलही, और बाकी मैं कुछ रिवील नहीं करना चाहूँ। हमन छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग माने जाने वाला और यूथ्स मन काफी पसंद करथे भाई ला, भाई से गोठ बात करेन। आप मन ला हमर मन के गोठ बात कैसे लगिस, आप नीचे कमेंट सेक्शन में बता सकथो। फिलहाल जो है आप पीछे बैकड्रॉप में जो देख सकथो, छत्तीसगढ़ी फिल्म गुइयां जो है आपके नजदीकी सिनेमा घर में 8 दिसंबर के अवैया है। ये फिल्म ला देखे बर जरूर जाहू, काबर कि ये फिल्म ऐसे फिल्म है कि यूट्यूबर के भरमार है और छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के महान एक्टर मन घलोक शामिल हवे ये फिल्म में, तो आप ला जरूर देखे ल जाना चाहिए। अगर आप ला भाई से कोनो क्वेश्चन हवे तो आप ओकर इंस्टा पेज में आप डीएम कर सकथो। अगर आप ला सीजी नेटवर्क से भी कोनो भी प्रश्न हवे तो हमर इंस्टा पेज में डीएम कर सकथो। तब तक ले बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन नरेश के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय हिंद, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। ये बात।